संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके हमर आज के नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो बहुत विशेष और स्पेशल बनने वाला है। संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में मैं हा बताने वाला हूँ हमर छत्तीसगढ़ के फेमस बरी है, एक पोंगा बरी, कांदा बरी, जेला लेड़गा बरी घलो कथे, ओकर बारे में बताने वाला हूँ। और संगे संग संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के ग्रामीण जीवन, एक गांव में आदमी मन किस प्रकार से अपन जीवन व्यतीत करथे, किस प्रकार से लोगन मन के रहन सहन रथे, किस प्रकार से गांव में रहिथे आदमी मन ह, ते पूरा गांव के एक विलेज लाइफ पूरा ब्लॉग बनने वाला है संगवारी हो। तो आप ह ये वीडियो ल पूरा उरकत ले देखू और बिल्कुल ये वीडियो के आनंद लेव। फिलहाल मैं हा अभी मैं हमर शूटिंग में गे रहे हूँ, हमर लुरु 3 के, वहाँ से आ चुके हूँ संगवारी हो। हाँ संगवारी हो, मैं हा आ गए हूँ लुरु 3 के शूटिंग से वापस घर में। और घर में आए के बाद में जे मोर घर के नज़ारा है संगवारी हो। और आप सबके कमेंट आवत रहिथे कि लुरु 3 कब तक आही, लुरु 3 कब तक आही करके। तो संगवारी हो, बहुत जल्दी आप सब ला लुरु 3 देखे बर मिलही। बहुत ही शानदार तरीका से फिल्माए गए है, अभी एडिटिंग लगभग चलत है और कुछ सीन हमारा शूट करे बर अउ बाचिच गए है, वो भी लगभग अभी हो ही जाही, मान के चलो। तो मैं हूँ संगवारी अभी घर में, और घर में का रथे चलो दिखाता हूँ मैं हा। ये तो अभी फिलहाल मोर बगल में है मोर प्यारी सी गुड़िया रानी ट्विंकल। संगवारी हो, मोर आँखी अभी भी ठीक नहीं होए है, आप देख सकते हो। एक ठन आँखी फूल गए है, घेरी बेरी घेरी बेरी ना मोर आँखी में सलोनी हो जाथे संगवारी हो, माड़त जाथे और फिर हो जाथे, एक ठन नहीं, दू दू तीन तीन ठन हो जाथे संगरा संगरा। तो मैं एखर से परेशान हूँ। आप मन कुछ उपाय यदि जानत हो तो बताओ। डॉक्टर कर के दवाई और गोली तो खाते छो मैं ह, फिर भी से गोली के राहत ले चलथे, तान ओकर बाद शुरू हो जाथे यार फिर से। सारे परेशान हो गए मैं, एकदम से परेशान हो गए ओकर मारे। तो चलो एतिन देखथन हमर घर वंदू कइसे करथे तेला। ओमन बाड़ी कोती कुछ करत हे, अब का करत हे तेला मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, का बुता करत तेला। ये संगवारी हो, आप मन जो देखत हो, ये जो पौधा, ये ला कथे जिमी कांदा के पोंगा। अउ ये ला वंदू अभी काटने वाला है, अउ एखरे बनाबो हमन ह बरी। ये कतिक बड़ हेबे, एकर कांदा कतिक बड़ होही बता भला। पेड़ के हिसाब से कांदा रखे कथे। लोटा अतिक बड़ होही ओकर कांदा ह। अतिक बड़ होही। तो लोटा तो ओतकी बड़ रहिथे त। अतिक बड़ हे लोटा ह। तो पोंगा बरी बनाए बर संगवारी हो, सबले पहिली इस प्रकार से पोंगा ला काटे बर पड़थे। अउ ओखर बाद संगवारी हो, सबो काटे हुए पोंगाली मन ला मस्त सुंदर अकन ले सकेल ले, अउ सकेल के ला के ओखर डारा, खांधा, जकना मन ला सुरहल ले जी, जिस प्रकार से दे हमर गवंदू हे दे, ओखर डारा पत्ता मन ला काटत हे अउ डंठल डंठल मन ला एक तीर म रख दे। त ये काम में विंदु भिड़ गए हे अउ सबो कंप्लीट होए के बाद में मैं बतात हूँ। अब इस प्रकार से ओकर ऊपर ऊपर के छालटी मन ला निकालना है संगवारी हो, काबर के रेशादार रथे और बहुत ही खतरनाक रथे, वो ह बहुत खुजली करथे। तो आप मन ह बिल्कुल ग्लव्स वगैरह लगा लूहू काम ला करे से पहले। अउ ये सब चीज होए के बाद संगवारी हो, एला किसे बर लगथे, मतलब एला एक प्रकार के गाढ़ा लसलसा बनाना है संगवारी हो, घसेट घसेट के, घसेट घसेट के, मतलब एला पूरा छोल डालना है एला पूरा। मोला तोर बर लगे हे। ते मोटा मोटा कर ले। पतला पतला कर। एक साथ दू ठन। अरे, एक नंबर नाटक लगे। वहाँ देख, ये बोला दे। भाटा मुरई बिन पूछिक चिरई। तो पोंगा बरी बनाए बर संगवारी हो, देख सकथो आप मन ह, पोंगा बरी बनाए बर इस प्रकार से पूरा किसनी में किसे लगथे। अउ हाथ मन भारी खजवाथे संगवारी हो, मैं ग्लव्स लगाहूँ, तिहा अब्बड़ खजवाए के चालू हो गए। के समाज में काफी बड़े-बड़े पदों पे लोग हैं, लेकिन जब से 2014 बहुत अकन हो गे ना? के बाद में सरकार माननीय मोदी जी की देखा जी, यहाँ दे। केंद्र में, तब से ग्रामीण अंचल इसका बनेगा अभी बरी। किसानों की दशा और आम जन की इसमें दार मिला के। काफी परिवर्तन आया है। जैसा कि हमारे तो चलो संगवारी हो, मोर माँ से हमन जानथन कि किस प्रकार से ये पोंगा की बरी ला बनाया जाथे। चल बता माँ, शुरू से लेकर के लास्ट तक का का करे लगथे पोंगा बरी बनाए बर तेला? सबले पहली का करे लगथे? पोंगा लुए हन, अउ लू के ओला निसे हन। हाँ। अउ निस के ओला एदे चलनी में रोखत हन, पिसनी में, चलनी में दाल ला फिलो हूँ, उरिद दाल ला, ओला धो के एकरे सने फेंट के बनाहूँ। उरिद दाल ला काबर बनाथे? उरिद दाल ला तब तो मिठाही गा। अच्छा, उरिद दाल ला डाले लगथे? हाँ। बरा टाइप के? कोई भी ते बरी बनाबे त उरिद दाल ला डारे लगथे। अच्छा। वो तो ओकर हे हरे जीवी है। रखिया बरी में घलो? हाँ। सब बरी में? कोई भी बरी बना। तो बरी काला करथे? तो संगवारी हो देखत हो, मतलब बतात हे कि कोई भी बरी बनास, ओमे उरिद दाल डालेच ला पड़थे से कहिके। तो उसी प्रकार से एकरो संग में हमन ला मिलाए लगही उरिद के दार ला, भिजो के ओला रखही, ओकर बाद में सिल लोढ़ा में पीसी नवा। हाँ। अब वो पीसे के बाद में दोनों ला मिक्स करही। हाँ। ओकर बाद में ओकर बाद में हाँ, ओला मिलाए जाही। फेंटही। ओकर बाद में फेंट के बनही बरी। एला धोए करे लगथे, निचोए लगथे कपड़ा में करके, एहे सिल ला एहे करे लगथे। अच्छा, मतलब झेंझरी में करके। एला पूरा निचोए लगही, पूरा ओकर रसा मन ला। हाँ। तब दाल फेंट के बनाबे बरी ला, बनाथे। एला मोर गाल में पिसत देख। अब के दिन में बन जाही बरी हो? 4 दिन में सुखा जाही। पांचवा दिन में टाइम खाबो? हाँ। बनी नहीं तो सब्जी बनाहूँ, देख खाबे। मस्त मिठाथे संगवारी हो। तो पूरा प्रोसेस ला आज हमन आप मन ला दिखाने वाला संगवारी हो कि किस प्रकार से घसे वाला ला दिखाई दे रहे हूँ मैं हा, मतलब पूरा पोंगा बरी बना के पूरा आप मन ला रेसिपी आप मन ला बताहूँ मैं हा। रांधत ले नहीं बता सकों, काहे सुखाए बर समय लगही, जे दिन रांधबो ते दिन बताहूँ मैं हा, लेकिन बरी ल किस प्रकार से बनाए जाथे ओखर पूरा प्रोग्रेस आप मन ला आज की वीडियो में मैं बताहूँ संगवारी हो। बने रहो वीडियो में, बहुत ज्ञानवर्धक हे संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ के ग्रामीण अंचल की ये परंपरा, संस्कृति कहा जाए, एक धरोहर कहा जाए, जैसन भी कहा जाए, धरोहर तो नहीं है, एक प्रकार के एक परंपरा चले आत हे कि छत्तीसगढ़ में किस प्रकार से बरी, पोंगा बरी, रखिया बरी, कांदा बरी, कांदा बरी नहीं बनाए का हो? बनाथे वहू ला, आलू के घलो बनाथे। हाँ, तो देख, नाना प्रकार के बरी संगवारी हो, एला गर्मी के दिन में बनाए जाथे मस्त घाम में, और बारिश पानी बादर के दिन में एला रांध रांध के खाए जाथे ना माँ। हाँ। बरी में से सबसे ज्यादा स्वाद वाला कते बरी बने लगथे? अहे हा, पोंगा बरी हा। इहो, इहो। हाँ। मोला तो सबले बड़ी तो रखिया बरी बने लगथे, दार बरी बने लगथे। हाँ, वो दार बरी। पोंगा बरी बने लगथे। दिखत वो करिया दिखथे, फेर मिठास वो बढ़िया, मिठास से कर अलग आथे। तो ये हरे संगवारी हो उरिद के दार। अब हमन ह उरिद दार ल मिलाने वाला हन पानी में। ये एला हमन भिजो दे हन संगवारी हो दे उरिद के दार ला। कमेंट करके बताओ। ये से अब एकर बाद ये पूरा फिजही ना संगवारी हो पूरा, ओकर बाद में एला सिल लोढ़ा में पीसबो। अब ओकर बाद में पीसे के बाद में ओकर बड़ा वो बड़ा नहीं बनाएन जी, बरी बनाबो। तो संगवारी हो, अभी हमर किसे वाले काम हो गए कंप्लीट। और ये दे संगवारी हो, अतना कले किसा है पूरा। अब एला छाने वाले बूता चलत हे। दे नीचे बाल्टी हे और ऊपर मा लुगरा हे और टुकनी हरे ओहा। और एला भी छानत हे माँ हा। ए पूरा छंदही, ओखर बाद पूरा रसा इहाँ से निथरही। ओखर बाद संगवारी हो, एमे हमन हा उरिद के दार ला पीस के मिक्स करबो अउ काल जुआर बिहनिया बरी बनाबो। अउ एला का कथे तेला बताहू संगवारी हो आप मन हा। एला अरबी कथे, अरबी के पत्ता, जेला छत्तीसगढ़ी में कोचई पान कथे। अउ अंजू भिड़ गे हे लिपे पोते वाले काम में, मांजे वाले कढ़ाई ल मांजत हे। अउ मोर नोनी हा ओला एक कुन भी छोड़ देथो ना, तहन रोए चालू कर देथे। अउ संगवारी हो, आप देख सकथो, आज हमर का बनने वाला हे रमकलिया के सब्जी, भिंडी के सब्जी। एला बंधु तैयार करने वाला है अभी थोड़ी देर के बाद में। आगी तो देखोगे, तैयार। अउ कुछ विशेष भी बनने वाला हे, काते एदे कुछ कुछ मिल गे संगवारी हो। करील के बरा। का बनाबे? करील बरा, करील। करील के बरा बनाहूँ कहाथे गा। तो आज के वीडियो में आप मन ला करील के बरा खाए बर घलो मिलही संगवारी हो। डाल डस करील ला। कहाँ हे? ये देखिए। करील हो? ताजी पूरा किसे हे, किसा हे ये। तो कैसे टाइप के बनाबे ओला? ऐसे ही बरा जैसे रांधो तैसे। बरा जैसे रांधो तैसे। बेसन हरे? हाँ। तो मैदा हरे? चावल पिसान। चाउर पिसान अउ बेसन? बेसन नो हरे, हल्दी डारे हँव। अच्छा। हल्दी, मिर्चा, प्याज डारे हँव, नमक, हल्का सोडा डारे हँव। संगवारी हो, हमर बरी के रेसिपी तो कंप्लीट नहीं होए हे, लेकिन बरा जरूर बनत हे, करील के बरा। आज कुछ नया हो जाए कि बनात हे बंधु, करील के बरा, चाउर पिसान अउ बेसन के, अउ करील के। का रोटी दूँ ना? अउ मोर बेटी आ गे रोटी खाए बर। ये तो बाबा। अब एकर का बनही हो? भजिया बनाबो, भजिया बेसन। आज का हे हो? का तो कुछ तिहार नहीं। आज हमर पितर पाख पिता। हमर पितर घलोक नहीं माने। तो इसके देता। ये दे, ये दे, सियान हा तो, ए! और हटाना हो जी। ये दे, ये दे। एला रांधे के अब्बड़ शौक हे ना बेटी। एला रांधे के बड़ा शौक हे एला। नान चुन हावे खिरमिठी हा। बूता करे के लिख होही त कते कोती भगाही। सब बूता करथे। एक गिलास पानी मंगा देबे, तुरंत नहीं। पानी लान तो बेटी, मोर बर बेटी। अब नहीं लाओ कभी। नहीं लाओ का? नहीं ना बेटी। वाह, दे, बन गे, बन गे, बन गे। मस्त फूले रे, मस्त दिखत नहीं। फूले, फूले। अउ जैसे निकलिस तहन किशन हाथ दौड़ के आगे। खाए के जाए। कैसे? हट, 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 हट। ये दे, चालू होगे खाए के रे। तो संगवारी हो, मैं खात रहे हूँ हमारा करील के बरा और बेसन वाले भजिया, जो सिंपल भजिया। अब संगवारी हो, मैं ह जात हूँ हमर गाँव में, हमन ह संगवारी हो रोज के शाम के समय में शंकर जी के मंदिर में आरती करथन। मतलब मंदिर नो हे, शिवलिंग माड़े आहन हमन ह। तो अगर रोज शाम के, मतलब चाहे सावन लगे, चाहे भादो लगे, चाहे कुछ रहे, मतलब डेली डेली आरती होथे। तो मैं ह उही तरफ जात हूँ, शाम हो गए था। तो चलो आज मैं आप मन ला हमर आरती दिखात हूँ। अब ये दे पूरा जाता में ओला पूरा दबाए जात हे। ये हरे बरी बनाए के पूरा प्रक्रिया संगवारी हो, एक ठन दिखात हन, फिर काली बनावत दिखाबो। मंदिर जाए से पहले ये काम दिख गए, माँ कर दे, फिर मैं चल देते हो ना, अभी नहीं बना पाते हो। तो इस प्रकार से पूरा पानी अभी निथारत हे अउ वंदू बनात हे बरा। अब एला बनाना जी, भजिया ल जी। एक काम बात जी। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के एक कहा जाए तो एक कहावत या एक है, जब घर में कोई कुछ हो जाथे ना, तो इस प्रकार से नजर उतारे जाथे। और मोर सोमलाल भाई है ना, छोटे वाले, ओकर पैर ला बीच में लग गिस, आप जन जानत हो, तो ठीक हो गिस बाद में। फिर अभी अउ थोड़ा सा ये हो गए, तो माँ हा थोड़ा सा बैरी कोती के हवा लगे, तो नजर उतारे दिखत हे। एला तप्पा उसारथे। नहीं बेटी, नहीं पकड़े, ए! वो दे, वो दे। ते बहुत शैतान होबे का बेटी ते हो। अब एक दी माँ हो कदी डीठ उतारे जात हे। डीठ कथे, नजर कथे तेसने। ये तो भजिया रांधत ना। भजिया। गरम हे, तातू हे। एला नहीं कुमार दा, इस डॉक्टर कर ले। अब खरखरई, नी खरखरई तहन जान डरनो। नी खरखरई तहन का होए? डी ठर का होए? मोटर नी खरखरई। हमर घर मोर बाबू ल घलोक बने नी लगत रहिस, मैं अभी देखे ल गे रहेंव। मोर बाबू ल घलोक इसने उतारिस नी नजर, तब वो ह बने होय, तो अभी भी यही अच्छे कहा थे। तो एकर महत्व रथे ना? हाँ। जब पितर पाख में नहीं, बैगा गुनिया नहीं देखे नहीं, त एकर मन के हे रथे जी, नहीं रथे कथे कथे। तो उनके अच्छा। इसने में मस्त मौका रथे, मतलब, कोई कुछ करे के रही। ओकरे पास पितर पाख में ज्यादा खाए नहीं जाना चाहिए ना? जाने, ओकरे सेती कथों कि तेरा मत जाए कर, जाने जी। महूँ ल उसने में कभी का जी, माँ मोरो हे नजर उतार देबे का हे सलोनी के। कहा दूँ तो नजर उतार दे, उतार मानथे। पितर पाख में रथे कथे नहीं, मैं टोनही टमारी मन के दिन। कोन हरेली का कथे? नहीं, यही करे। पितर पाख में घलो करथे कि मोर पितर पाख में भी रथे, मोला बैगा गुनिया मन काबर नहीं देखे, पितर पाख में नहीं देखे, ओ, इही में रथे ओकर मन के दिन ह। इही में अगर कोई करही नहीं दे, तो ते बैगा कर जाबे, कुछ भी नहीं कर सके बैगा मन घलो। अउ काकरो कर नैतिक कमा होती, कहीं करे, करथों मोला तिक रोजी पड़ जाती, कहीं एकदम काकरो कर झन बताई। कौन चाही तो नहीं, कौन करी? तो उसने में हो जाथे ना। कर देथे, अतिक कमा ला थे, ये कर दे, कहीं देख मारी मारथे। अठल के रोटी, पठल के धान, ले तो बेटी करते। कमावे त हम भला हे, नहीं कमावे त हम नहीं कमावे त नहीं कमावे, काला खात ही कथे, कमावे त अब्बड़ कमात हो, एको कन बैठ के नहीं रहे, हफरे हफर करथे, ठीक कथे। कई प्रकार के कहइया रथे ना माँ। हाँ। बेचारा एक दिन बैठ के नहीं रहत रहिसे, ट्रैक्टर में गिसे, त हाँ, हम जात रहिसे। का कथे, पिकअप में गाँव। सिरमिट गाड़ी में ढलई में जात रहिसे। कहीं रहा बेचारा कमा कमा के अपन अहे करते रहिसे। अब कहाँ चो पूर्ति नहीं होगी बेचारा का। कहीं पूर्ति नहीं होत, का कोनो भी समाप्त से होत हे अब। जीव बने रथे, सब बने हे, जीव बने नहीं रहत, कोई बने नहीं कहाय। ए किशन बेटा, चल पुस्तक निकाल के पढ़ बेटा। भजिया, भजिया। चल जा पढ़बे, चल जा। तो संगवारी हो, ये दे आगेन हमन हा हमर मंदिर में, ई कर होथे हमर पूजा पाठ। अउ एकर आज ज्यादा झन सकलाए नहीं हे। अउ ये लइका मन हा अभी बाजा बजाए सीखत हे संगवारी हो। अभी ये लइका मन हा ढोलक बजाए सीखत हे, एकर मन के ट्रेनिंग चलत हे। अब बस। मैं तो तुम्हारा गिनती में बता रहा हूँ ना, गिनती में एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन वाले, भैया तो सीखत हे। वो ताल वाले बजाना नहीं, ताल वाले ला। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात वाले। हाँ, हाँ, ओकर बाद कंटिन्यू। तो इस प्रकार से हमर बाजा के क्लास चलत हे संगवारी हो, एकरा रोज के चलथे। ओकर बाद में भजन कीर्तन चलथे। एमे तो संगवारी हो, आज के ढोलक क्लास हो गए करके कंप्लीट लइका मन के। जस गीत ला बजात रहिसे दुगुन तिगुन अउ ठेकला। आज संगवारी हो, संजोग से आज मंगलवार हरे, अउ हर मंगलवार के हमन हा हनुमान चालीसा घलोक पाठ करथन। त आज हनुमान चालीसा के पाठ करबो, ओखर बाद में आरती होही। तो बने रहो वीडियो में संगवारी हो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके। त संगवारी हो, आज के हमर बिहनिया हो चुके हे। आज हर 2 अक्टूबर माने गांधी जयंती। आप सब ला गांधी जयंती के बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। अउ ये दे हमर माँ हा जो रात कुन निथारे बर छोड़े से, तेला अभी फिर से ओला निचोवत हे। अउ मैं अभी संगवारी हो मथे बर लोटा में पानी। अच्छी तरह से मथत हूँ। तो संगवारी हो, एला अच्छी तरह से मिक्स करे के बाद में यदि अच्छा से मिक्स होए, नी होए तो चेक करे बर ना हमला पानी में ऐसे जितिक बार बड़ी बनाना है ना, जतिक बार हमला ओतिक बार बना के ओला पानी में रुकोना है। यदि ये उफल जी तो समझ जा कि अच्छा फेंटा है, अच्छा मिक्स है, तैयार हो गए बड़ी बनाए बर। अब बूड़ जी ते हमन ला अउ एला रगड़ना है। तो देख सकते हो संगवारी, हमर बड़ी उफल चुके हैं। तो हमर ये वाले काम ह, मिक्सिंग करे वाले काम हो गए कंप्लीट। अब संगवारी हो, एला हमन छत में लेगबो अउ लुड़ू लुड़ू बनाबो पीठी। अउ ये दे संगवारी हो, हमर बरी बनाए के प्रक्रिया ह हो गे हे शुरू। अउ ये बरी ल मस्त घाम में बनाबो, ओखर बाद में 3-4 दिन बाद सुखाही, ओखर बाद एला खाबो संगवारी हो। अउ जेन जेन मन ला पोंगा बरी पसंद हे, ओमन बिल्कुल कमेंट करहू संगवारी हो। अउ एला आपके तरफ का कथे, ओला जरूर बताहू। हमन ह पोंगा बरी कथन, कोई मन लेड़गा बरी कथे, आप मन का कथो, जरूर बताहू। तो संगवारी हो, फिलहाल हमर बरी बनाए वाले प्रक्रिया हो गे कंप्लीट ना बंधु। अउ ओखर बाद हमन ह देखत हन हमर राजकुमार साहू के घर में हमर नानी जी आहे, श्याम बाई कोर्राम जी। ओह हमर गांव भर में संगवारी हो चूल्हा बनाए के नाम से बहुत फेमस हे। ओ कई प्रकार के चूल्हा बनाए बतात हे, ओ मोला देखा, मैं इच्छा बनाओ कहिके, त काकी ओला देखात हे। ये हरे संगवारी हो पूरा सीमेंट के चूल्हा, अउ ये ह सीमेंट के मिट्टी के कई प्रकार के चूल्हा हमर नानी ह बनाथे। त देखो संगवारी हो, आप मन भी यदि चूल्हा बनवाए के होही ना, तो संपर्क कर सकथो। अउ हमर नानी ह तो बनाथे, वैसे हर गांव में ऐसे कोई न कोई रहिथे संगवारी हो। ये ह एक ग्रामीण कला मान लो, चूल्हा हे अउ गोरसी हे, कई प्रकार के चीज बनथे। तो संगवारी हो, हमर आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस, एला कमेंट में बिल्कुल बताहू आप मन ह। अउ हमर इसी प्रकार के गांव से संबंधित हमर डेली ब्लॉग वीडियो देखे बर हमर ये चैनल कोमल दास साहू ला बिल्कुल सब्सक्राइब कर दुहू। अउ ये वीडियो पसंद आइस होही तो बिल्कुल लाइक करहू संगवारी हो। आप मन के एक एक लाइक बहुत महत्वपूर्ण रहिथे हमर मन बर। अउ मोर चैनल बहुत जल्दी, अभी 45,000 होने वाला है, 44,000 लगभग पार हो चुके हैं। तो आप मन जल्दी 1645 करवाओ संगवारी हो। वीडियो ला पूरा देखे बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो।